भैया हम रोहित सिंह आप सब तमाम कुंवरिया के हाथ जोड़ के प्रणाम करते हैं। एक जानी देवघर में आई बारी अपने पति के साथ घूमे, देवघर में मेला घूमे के जीत करत तरी आ कहत तरी कौने भाव में कहत तरी आई सुन। हर्ष म्यूजिक प्रेजेंट डीजे अमित तिवारी अपहार मिक्स बाय पवन राजा। बड़ी भाग्य देवघर आईनी कन्हावा पे कांवर लईनी, पहिला सोमारी सोइया शिव जी पे जलवा चढ़ौनी। आवताटे पानी मुँह में किनी जिलेबी खिया दी, पायल छागल सैया किन के ले आदी, देवघर नगरिया घुमा दी। हाँ हाँ देवघर नगरिया घुमा दी। डीजे अमित तिवारी अपहार प्रेम से बोली बाबा बासुकीनाथ की। देवघर नगरिया ईश्वरिया बड़ी नीक लागे, लाली उठे ललिया आटी कुलिया बड़ी नीक लागे। हाँ हाँ देवघर नगरिया के ईश्वरिया बड़ी नीक लागे, लाली उठे ललिया आटी कुलिया बड़ी नीक लागे। पहिला बेरा आइल बानी फिर नाही मिलिया जादी, नाक के नथुनियो झूलनियो दिला दी, देवघर नगरिया घुमा दी। हाँ हाँ देवघर नगरिया घुमा दी। डीजे अमित तिवारी अपहार मिक्स बाय चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो सहाजितपुर मेढुका बाजार। संदीप राइटर चूड़ी पेन्हल ई जरूरी बाटे, सोइया रोहित जल्दी किन दी मजबूरी बाटे। हाँ हाँ संदीप राइटर चूड़ी पेन्हल ई जरूरी बाटे, सोइया रोहित जल्दी किन दी मजबूरी बाटे। हथवा में जयसु लिखाई जाके में हदियो लिया दी, गजरा या कजरा किन के मन बहला दी, देवघर नगरिया घुमा दी।